चलता काम तेजी आइल बसी जन रोज बतियावला से होखतगी जन। चलता काम तेजी आइल बसी जन रोज बतियावला से होखतगी जन। हमके बोला के नहीं अइले रे झूठी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी। गईले घर में घाम से जरत बानी हम दोपहर में। 12 गो बहाना कके रह गईले घर में घाम से जरत बानी हम दोपहर में। बार तू खेलारी मोर देहारी गइल टूटी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी। बारे बोरी हो जाई बवाल राइटर अरुण जे धरी करतारे छाव भाव खात बारे बोरी हो जाई बवाल मुना राजन जे धरी। मदन प्रेमी सोनू राजा जाई जूटी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी। चलता काम तेजी आइल बसी जन रोज बतियावला से होखतगी जन। हमके बोला के नहीं अइले रे झूठी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी कइले बानी छूटी रे कर लूठी। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।